पाकिस्तान किरगिज़ान में पाकिस्तानी समेत ॿियनि मुल्क़नि जे शागिर्दनि सां पेश आयल तशदु वारे वाक़िए ते इस्लामाबाद में मुक़ररु करगिज़ सफ़ीर खे डिमार्श लाइ परॾेही ऑफ़िस तलब करे वियो परॾेही वज़ारत पारां जारी कयल बयान में चयो आहे त परॾेही वज़ारत जे डायरेक्टर जनरल एज़ाज़ ख़ान करगिज़ सफ़ारत ख़ान जे नाज़मल उमूर खे तलब कयो ऐं में पाकिस्तानी शागिर्दनि जे ख़िलाफ़ु वाक्यनि रिपोर्ट्स ते हुकूमत जे गणतीअ का आगाह कयो परॾेही वज़ारत जो चवणो है त करगिज़ अमलदारनि मामले जी जांच कराइण ऐं जवाबदारनि सज़ा ॾियण जो वाइदो के आहे किरगिज़ान में पाकिस्तानी सफ़ारत ख़ाने पारां हंगामी हेल्प लाइन खोली वई आहे सफ़ारत ख़ाने शागिर्दनि ऐं सदन वारसनि जे सवालनि जा जवाबु सफ़ीर हसन अली ज़ेगम आला किरगिज़ अमलदारनि में परॾेही खाते जे अमलदारनि जो चवणु आहे त करगिज़ वज़ारत सिहत जे मुताबिक़ चइनि पाकिस्ताननि के इब्तिदाई तिबी इमदाद बाद घर रवानो कयो वियो आहे पाकिस्तानी इलाज हेठि इस्पताल में आहे नाइब वज़ीर आज़म ऐं वज़ीर सागदार परॾेही खाते जे अमलदारनि खे हिदायत कई आहे पाकिस्तानी शहरनि खे मुकमिल सहूलियतूं फराम कयूं वञनि ऐं मदद कई वञे वाज़िरे त करगिस्तान जे गादी शहर बिश्किक में मिसरी ऐं करगिज़ शागिर्दनि दरमियान जहिड़े बाद पाकिस्तान तोड़े ॿियनि मुल्कनि जे शागिर्दनि खे तशदु जो निशानो बणायो